इस भोजपुरी से तार लोग का कहले रही कि धमाका बहुत बढ़िया होई। काहे कि हम कहलहू कहले रही का कांचापुरी वाला फैंस के मने मांग रहे का कांचापुरी के साथ एगो पवन सिंह के साइड सॉन्ग मने कंप्लीट भइल बा, गाना कब तक देखे के मिली। तारो कहले रही आकांक्षा पूरी साथ जब भी गाना आई दम तबाही मचा दिया। बोल बा तुझे ना देखू तो चैन गाना ना महाराज, गाना ना आई बवंडर ह, गाना बड़ा हाई लेवल पर शूट करी गइल बा। ई गाना के कह दी कि साइड सॉन्ग ह, एमे हिंदी भोजपुरी दोनों रिमिक्स बा। दोनों रिमिक्स बा, अगर दोनों रिमिक्स हो जाई तो समझते बड़ा तूफान आई निश्चित बा। महाराज खाली शिल्पी राजे शिवानी सिंह के साथे पवन सिंह के सुनत सुनत मन बोर हो गया। ये बात तो सही कहला। ए में तारा मिली है कल्पना पटवारी जी पावर पवन सिंह के साथ में, कहीं ना कहीं गाना बवंडर होके वाला बा। आकांक्षा पूरी जोन गाने में रही है वो तो बवंडर होना ही होना। बस हमारा बुझाता कि 1 से 2 दिन में वो गाना तारा टिप्स भोजपुरी से सुने के मिली। 30 सेकंड के ऑडियो वायरल होता बहुत तेजी से, जो मैं बॉस गावत है कि तुझे ना देखू तो चैन कहीं आता नहीं। मैंने गाना के जितना कहल जाए उतना कम बा, हाई लेवल पे गाना शूट भइल बा। अब बात कर लिहल जाए कोरस के, माने जो पीछे डांस कर ली लेडी, उनमें कम से कम 50-60 गो बाड़ी सन। 50 भाई 100 बात के एक बात कह देते नहीं, गाना बहुत हाई लेवल के बा और गाना ब्लास्ट हो। एक और बात तार का बता दी, अगर ये वीडियो फेसबुक पे देखो तो यूट्यूब पे जाके सब्सक्राइब जरूर करो, अगर यूट्यूब पे देखो तो फेसबुक पे जरूर फॉलो करो मिस्टर निशांत जी। हाँ, क्योंकि आने वाला नोटिफिकेशन आपको मिल सके। ज्यादा से ज्यादा शेयर करो, लगा के शेयर करो लोग। बहुत बवंडर गाना आ रहा बा। एगो पोस्टर आउट भइल बा पावर स्टार पवन सिंह और आकांक्षा पूरी के साथ, बहुत बवाल गाना बा। बहुत बवाल बा भाई, जितने बड़ाई करो उतने कम बा। मैंने गाना के जोड़ा नहीं के, जोड़ा का बिजोड़ बा, गाना सुपर डुपर हिट बा। वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करो। चलो मिलता है नेक्स्ट वीडियो में। बाकी सॉन्ग जो टिप्स भोजपुरी से आए वाला बा कंटाप बा, एकदम धांसू बा।